जुड़ाइए भाई एगो माई बिना कर एहसान माई दुनिया देखावेली। बोले बतियावे औरी चले भी सिखावेली। कर एहसान माई दुनिया देखावेली। बोले बतियावे औरी चले भी सिखावेली। कैसे गिनाई तोहर केतना उपकार बा। रोआ रोआ माई हो तोहार कर्जदार बा। करी के जिउतियाऊ मिरिया बढ़ाई एगो माई बिना। कैसे करे जावा जुड़ाई भाई एगो माई बिना। 9 माह कोखिया में रखलू सहेज के। दिहलू जन्मवा माई सारा सुख तेज के।